हेलो दोस्तों, नमस्ते। राधे राधे। एक देवी जी का सुंदर पचरा सुना रहे। कौन दीन मैया क भइले जनमवा हो, कवने दिनवाना मैया क भइले अस्थपना हो, कवने दिनवाना मंगले कि मैया क भइले जनमवा हो, कि मंगले दिनवाना मैया क भइले अस्थपना हो, कि मंगले दिनवाना कमन से नुरा लाल मैया कवन से नुरा पियर हो, कि कवन से नुराना मैया क भइले सिंगरवा हो, कि कवन से धुराना लाल सिंधुरा लाल हो, पियर सिंधुरा पियर हो, कि भूर भूरे सिंधुराना मैया क भइले सिंगरवा हो, भूर भूरे सिंदूराना कवन फुलवा मैया हो, पाट सफेद वन फुलवाना मैया क होला हो सिंगरवा हो, कवन फुलवाना बेला फुलवा सफेद चमेला फुलवा पियर हो, गुड़हले फुलवाना हो, अढ़ौले फुलवाना मैया क होला सिंगरवा हो, कि अढ़ौले फुलवाना मैया क होला सिंगरवा हो, कि अढ़ौल फुलवाना सोलहो सिंगार मैया क खूबे दरसनिया हो, कि नरियर चुनरीना मैया क होलई भोगिया हो, कि नरियर चुनरीना